हन, आप मन ला शोरगुल सुनाई जाही, काबर कि आज मनात हन हमन पितर, अउ छठवा दिन हरे, का रे? छठ हरे संगवारी हो। तो हमर चाचा ससुर ला पितर मानत हन आज, अउ देखो कतेक झन सगा हे। अब्बड़ झन सगा हे। ये हम डहर दिखात। तो सब चलत हे बनई चुरई, पूड़ी बड़ा। का बोलूं, खात रहे? वाह, दिया, दीदी दे। अउ ओ डहर देखो। खाना पीना तो बन चुके हे, जमा भी डरे हन हमन ह। अउ अभी बनते ही छे, और देखो स्थिति रंधई चुरई के चक्कर में। और जमा के खाना पीना भी हो गए हे, ओकर बाद जब हमन फिर खाएंगे, ओकर बाद लास्ट में। थोड़ा लाउड। देखो संगवारी। बुआ के चैनल ला ज्यादा से ज्यादा शेयर, सब्सक्राइब, कमेंट करू। धन्यवाद। ओके तो। वो तो मैं खाए का बहू। तो संगवारी हो, हमन छत्तीसगढ़िया मन ह पितृ पक्ष ला बहुत ही महत्व देथन, अउ पहिली से ही चलत आत हे हमर पूर्वज मन से ही। अउ हमर पूर्वज मन ह जो चले गे हे, हमर पितृ मन जो चले गे हे, ओकर मोक्ष के प्राप्ति के लिए पितृ पक्ष मनाए जाथे। अउ हमर छत्तीसगढ़िया मन बर एकदम ही खास रथे बोले जाए संगवारी हो, बहुत ही, बहुत जेन मन मानथे तेन मन बर तो बहुत ही खास हे, है ना, कि हमर पितृ मन ह जो चले गे हे, ओकर आशीर्वाद पाए के लिए पितृ पक्ष जो 15 दिन के महीना रहिथे, ओमे पितर पक्ष दे के ओमन ला, मतलब कि अपन घर परिवार के ला बुला के, ओकर मोक्ष के लिए खिलाए पिलाए जाथे संगवारी हो। और बोले जाथे कि 15 दिन के लिए भगवान मन ह तो अपन द्वार में, मतलब कि आराम करत रहिथे, अउ हमर पितृ जो रहिथे, जो कि भगवान घर चले गे हे, ओकर मन के ही समय रहिथे, अउ ओ मन ह अपन अपन घर दुआर आए रहिथे, अपन अपन लोग लइका मन ला आशीर्वाद दे के लिए। तो संगवारी हो, ये वाला पितृ पक्ष मोर चाचा ससुर के पहला, मतलब कि रिहिस हावे, तो पूरा पहला रहिथे, तो संगवारी हो, सब घर परिवार के मन ला पूछे जाथे, है ना। तो पूरा परिवार के मन ला पूछे ल गे रिहिस हवे, अउ सब झन के, मतलब कि खाना पीना रिहिस हावे। अउ यहाँ पे मोर चाचा ससुर के छोटे वाला बेटा हरे एहर, तो वहू मन गोठियात रहिस हे, "अब्बड़ दिन में आए भाभी," ऐसे वैसे करके। अउ सब बना चना, अब पूरा सगा ल पूछे हन संगवारी हो, तो बहुत झन ही, मतलब कि पूरा परिवार ला तो खाना पीना तो दिन भर बनई चनई चलतेच रथे, जो कि शाम तक चलिस हावे। लेकिन पहिली बनइस हे ओला तो जो हमर चाचा ससुर हे, जो पितृ हरे हमर, ओला भोग लगइस हावे। ओखर बाद जोन मन सगा आत गिस हेबे, तेन मन ला खिलाए पिलाए हावन। तो संगवारी हो, यहाँ पे थोड़ा आवाज नहीं आत रहिस हे मोर देवर के, तो मिही हर वॉइस रिकॉर्ड करत हूँ। अउ देखा, ए पास खाना पीना चलत रहिस हावे। तो चलो संगवारी हो, आप मन ह ना पूरा बने रहना। अउ कोन कोन मन ह कोन कोन दिन अपन पितृ मन ला माने हव अउ खिलाना पिलाना करे हव, ओकर बाद सबो झन झर गे। ज्यादा शूट नहीं करें संगवारी हो, ये सांझ किन के बेरा हरय। तो 5 बजे हमन फिर लास्ट में तीनों झन ह देरानी जेठानी खाए हवन। अउ इतना सगा रहिस हे, पहला हरे तो होना ही हे, तो सब कोई हमन ह बैठ के खाए हन। अउ अइसने मनाथन संगवारी हो, हमर पितृ मन ह हमन ला अइसने ही आशीर्वाद दे कि मोर घर परिवार के लोग लइका मन बने रहय। यही कामना करके ही पितृ पक्ष ला पूरा 15 दिन के रहिथे, जेन जेन दिन आथे हमर पितृ मन ह, तेन तेन दिन हमन ह ओमन ला जमा के ओखर जूठन ला खाथन। इही महत्व हरे संगवारी हो। ओखर बाद फिर वहाँ से हमन ह आगेन अपन घर के लिए। तो देख सकथो संगवारी हो, मतलब कि अभी मैं हर रहिथों कुरूद में, त कुरूद से फिर धमतरी गे रहेंव मोर चाचा ससुर ला पितर माने के लिए, अउ मोर ससुर जी ला भी माने हन संडे को। तो वो वाला में हमर मतलब कि ओहर बहुत दिन के हो चुके हे, त ओखर ला नहीं बना पाए संगवारी हो मैं हर। और फिर आए के बाद ना, सोचेन कि चलो यहाँ पे घर के पास ही चाट गुपचुप खुले रहिस हावय, तो फिर चाट खा लेन। और ज़्यादा शूट नहीं कर पाए हों, जानथव ना, सगा सुगदा रहिथे त कतना ला ही शूट कर पाबे संगवारी हो। तो ये हरे हमर छत्तीसगढ़िया मन के पितृ पक्ष के।